नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सब के यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय संगवारी हो, जेमा के छत्तीसगढ़ के दो बहुत बड़े बड़े सुपरस्टार देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के आप मन बहुत ही बेसब्री से इंतजार करत रहे हो। मैं बात करत हूँ संगवारी हो सुहाग छत्तीसगढ़ी फिल्म के। जी हाँ संगवारी हो, सुहाग फिल्म रिलीज बर पूरा तैयार हो चुके हवय संगवारी हो। बस बहुत ही जल्द आप मन के नजदीकी सिनेमा घर म लगने वाला हवय, जेकर बारे में डिटेल देबो आप मन ला वीडियो म पूरा। त संगवारी हो, वीडियो ला पूरा तक जरूर देखिए। साथ ही साथ संगवारी हो, चैनल में हो त चैनल सब्सक्राइब जरूर करे, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। त सबसे पहली बात करथन संगवारी हो, छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले अनुज शर्मा जी एमा मेन किरदार में हमन ला देखे मिलत हवय, अउ ओकर संग में हीरोइन के रूप में हमन ला देखे मिलही अनिकृति चौहान। जी हाँ संगवारी हो, ये दोनों झन के पहली बार बड़े पर्दा में जोड़ी आत हवय संगवारी हो। जे मूवी ह संगवारी हो, हमन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में 18 अप्रैल 2025 के देखे मिलही। जी हाँ संगवारी हो, बस कुछ समय बाद ये मूवी ह आप सब्बो झन के नजदीकी सिनेमा घर में लगे बर पूरी तरीके से तैयार हो चुके हवय। अउ ये फिल्म के संगवारी हो चार ठो जबरदस्त गाना भी आरुग म्यूजिक यूट्यूब चैनल में रिलीज भी हो चुके हवय, जेहर की संगवारी हो बहुत ही अच्छा खासा ट्रेंड में चलत हवय यूट्यूब अउ इंस्टाग्राम में। अउ साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के राइटर अउ डायरेक्टर करत हवय संगवारी हो राहुल थवाईत ह, अउ संगवारी हो एमा के प्रोड्यूसर करत हवय संगवारी हो चंद्रशेखर तिवारी अउ वत्सला सौरभ शर्मा। जी हाँ संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ अनुज शर्मा जी संगवारी हो 2.5 साल बाद छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कमबैक करे जात हवय संगवारी हो। एकर पहले ओकर 2022 में लास्ट मूवी आय रिहिस हवय संगवारी हो मार डारे मया मा, जेर की संगवारी हो बहुत ही अच्छा खासा कमाई करे रिहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। अब 2.5 साल वो मूवी कंप्लीट हो चुके हवय संगवारी हो, जेकर बाद लेके आत हवय दोनों झन के जबरदस्त। देखथन संगवारी हो के दोनों झन के जोड़ी का तहलका मचाथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में संगवारी हो। सुहाग छत्तीसगढ़ी फिल्म से 18 अप्रैल 2025 से। अउ बात करथन संगवारी हो फिल्म के कहानी के, त संगवारी हो पूरी तरीका से आप मन ला पारिवारिक ड्रामा देखे मिलही संगवारी हो, पारिवारिक ड्रामा देखे बर मिलही। अउ साथ ही साथ संगवारी हो आप मन ला इमोशनल ड्रामा भी देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव कि अनुज शर्मा जी के फिल्म पारिवारिक अउ इमोशनल से भरपूर रथे, जेला कि संगवारी हो छत्तीसगढ़ के दर्शक मन बहुत पसंद करथे। वही सब ला लेके आत हव संगवारी हो सुहाग छत्तीसगढ़ी फिल्म। त ये फिल्म ल बनात हव संगवारी हो ड्रीम रैन फिल्म प्रेजेंट। त संगवारी हो 18 अप्रैल के आप मन ये मूवी ला देखे जाए बर तैयार हव धनी, ते हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ ये मूवी के ट्रेलर भी संगवारी हो आप मन ला अप्रैल के महीना में फर्स्ट वीक में देखे मिल जाही, मतलब पहला हफ्ता में अप्रैल के देखे बर मिल जाही ये मूवी के ट्रेलर ह। त संगवारी हो असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओला संगवारी हो कमेंट बॉक्स में अपन राय ला कमेंट करके जरूर बताहा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के कहानी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।